नेतो रे तो कठे न कठे वेरा वे वेका करी होती। ए तो मरी एणा री मासू नेतो री कठे बात करे। ए तो वणा रे, वणा रे। पण वणा रे तो है नी वेरा। अरे, बे तो मुआ बराबर थे। बे तो कने ही नी है, नेता कने ही नी है। ए भाषण ठोको ने तो पोरसावा तो आवी री है, आका नोको। तो आका नोके तो गेल छोड़ है। अमुक है, नेतो रे भरोसे कोई नी है। ए आड़े खूटा आणो रे है, उगणा। ए खूटा आणो रे चूकणी दे, आखिर में किसान मजदूर दे तो हैंगे भी। वोटों में आवा पहला के ए मोरे किसान है, ओ मोरो पोटियो है, ओई छे मोरी आन बान शान, थोरे माथे आका नोके, ने पोरसाइन वोट ले। वोट लिए दुनिया तो पत्थर शोधोणी है के, आ पत्थर ही शोधोणी है। हमें का निर्णय वे वणनो? हमें का निर्णय वे, मोटो और निर्णय है के पाणी आवे तो धरनो उठाए। तो के का होशियो मोटो? मोटो तो होशियो के आखिर मां बंदा माथे जाणू है। हेंगो ने अटारी जाए, ने समीरपुर जाए, ने वटे ठोकी दे धरनू ने पछे वो के तो लागे कर्फ्यू, के पुलिस लाठी चार्ज ठोके। मतलब आज खुशी देखी री, आ खुशी एक अलग टाइप री है। आप लोगों ने जान काम में नी आवे। यूं के? हाँ, अण बगैर कोई काम में नी आवे। मतलब जल है, जल है, जल है, जल है तो कल है। नी तो थने से परमे तक धरना हालतो रही। सब 500 दिन लगातार धरना हाले, कोई निर्णय नी निकलो। कोई निर्णय नी लेतु है, अने मन आवे जी करे है। हमें अन्नो यू है कि हाले रियो है। तो हमें का विचार करी रिया है, हेंगे ना, तो अणी की हो, अणी की के भाई तू आ तो आज के तो खोल पाणी, नी तो मैं बटे धके जाओ। धके जाइए नी, जवाई बंदा माथे फाटक तोड़े ही, तोड़े ठोके दे, सत्यानाश करे ही। आ हकीकत री बात है। और ने मन थी यूं जाणे के भाई कलेक्टर जाणे के ऊपर कोई कोन है, न कोई वेवा ने नी है। बा बात नी वे, न माथे जाए, न बटे हाथोड़ा दे, न नी तो बम गोला लेन ठोके, वो आवे के बम कोन आवतो, दिवालियो फोड़वा रो, एड़ो ठोके तोड़े तोड़ावे, ने ए पू करे। पण ए खोले ने की नी कहता, कटे आणा बा? ए आणा हवा दावे जी करे। पाणी लेगो तीन, हेमावास बंदो भरियो। दे तीन एड़ा एड़ा भरिया पर है। अच्छा, हमें पाणी बंद कीधुं। अच्छा, पाणी बंद कीधुं, हमें मैं के अटे मेला हाँ के, अटे आपणे खेती में मेली, एनो मेली पाली दे। वरना ऊपर फेर वधे रियो, पाणी खूब वधे रियो। तो वो तो पाणी छोड़े के। एक चीज छे सुन, लगभग कदी कदी फाटक खोली, एरो थोड़ा कोई थाई जानकारी है? कन कन टाइम में फाटक खोली थी? फाटक कोन खोली रे, एक ओवरफ्लो बन गई तू। जब यू आपणे पाणी आई तू के, एक तीसा में आयु तू, हाँ। वो खरो। तीसा में जरूर। पण 2007 तो कह रही है, वो काई? हाँ, वो तो ओवरफ्लो रे नहीं। जब मगरमच्छ ने बिना हारे बारे आया के, वो ओवरफ्लो रू तो। वण टाइम में इने फाटक नी खोली, वो छोड़ियो नी तो। वो आपे बाल ने आई ऊपर वो आते आई हो। ठीक है, और मां देखनी रे मां हो। ने एकारू तीसा मां जरूर। वण टाइम में आसा ने खोलियो ने वो कोई न कोई बगाड़ हुओ तो वण टाइम में का बर्बाद हुओ मने। एक चीज आ बताऊं, वो जे जवाई बंदा रो पाणी है, वो कन कन गोमन ज्यादा मले, कटा हमने जातो है कम से कम? वो ठेठ तलोड़ा हुदी जाए। हाँ, छोटी बड़ने पाड़े ठेठ जाए, तलोड़ा हुदी जाए, पाणी रपट हाले। पछे बटे हेवज पाके। ए लोग अतरा आवे रे, नेताजी भी आवे रे, सब लोग भी आवे रे, ओपे मतलब का निर्णय ले रियो? आप का मांग राखी हारे किसान लोग? अरे मांग तो आई राखी है कि मासो पाणी छोड़ दो तो कोई लेन देन ही कोने के। बीजू का मांग है, आईस मांग है, बीजू एको बिजली रू कोन के, बिजली भी कह रिया लोग। बिजली तो आप तो कटू रे रे, बिजली कने पड़ी है रे। पाणी आवे तो बिजली है घणी, पाणी नी है तो पछे बिजली का करे का? का लेन हाले? वो तो हमें ही जे बिजली का करे का? पाणी नी रहे तो बिजली का करी? अब अंटा बाळो पा, 52 अंटा ट्यूबवेल आज 700 फुट माथे हाले। 700 फुट। मारी देखणी ने माय यू पाणी लेता। आज थी 15 वरो पेली, 15-20 वरो पेली मैं एक जोन में गया, भाटा मीटुआ गया था। जब पाणी मूड़े पड़ी तो। आ मूड़े पड़ी तो पाणी। खोजरा जाता ने काढ़ियो एक वेरो खोदे ने आवता। चार फरमा नोकिया ने थुक थुक करे पाणी आवतो। वण ठोकाणे बिल्कुल आज 700 फुट माथे पाणी नी है। तो अणा